अस्सलाम वालेकुम नादरीन, मां आहियां तव्हांजो पंहिंजो मेज़बान बरकत बलोच। अॼु असीं ॻाल्हि कंदासीं उन मौज़ू ते जेको हर आम ऐं ख़ासि माण्हू सां वाबस्ता आहे, जंहिंजे करे केतिरा ई नौजवान हुजनि या मुख़्तलिफ़ उमिरिन जा माण्हू आहिनि जेके नाकाम नज़र ईंदा आहिनि, जिन खे का शिकायत नज़र ईंदी आहे त हुननि खे नौकिरी त मिले थी, पर उन नौकिरी मां उन्हनि खे बरतरफ़ कयो वञे थो। उन इदारे जा माण्हू उन मां तंग थी था वञनि ऐं हू अॻिते ग्रोथ नथो करे सघे। जंहिंजा मां पंहिंजी ज़िंदगी में जेके शयूं ॾिठियूं आहिनि उन्हनि जा कारण मां तव्हां सां कुझु डिस्कस कयां थो ऐं कुझु वरी ॿिए पॉडकास्ट में तव्हां सां शेयर कंदासीं। सभ खां पहिरियां जेको काज़ आहे, सबबु आहे, उहो इहो आहे त नौकिरी मिलण खां पोइ नौजवान या उहो शख़्स इहो महसूसु करे थो त जंहिं इदारे में हुनखे नौकिरी मिली आहे हुन वटि माल गनीमत आहे, हुनखे पघार खणणी आहे ऐं टाइम वेस्ट करिणो आहे, टाइम पूरो करिणो आहे ऐं हलियो वञिणो आहे। सभ खां पहिरीं नाकामी जी सीढ़ी इहा आहे। हाणे इते असांखे इहो सोचणु घुरिजे त असांखे जेका नौकिरी मिले थी त इदारो जेको इन्वेस्टमेंट करे थो त उन जो सिर्फ़ु हिकिड़ो हिसो आहे उहो खणे थो, बाक़ी इदारो जेको इन्वेस्टमेंट करे थो या इन्वेस्टर आहे या इंस्ट्रूमेंट आहिनि या जेका लागत आहे उन जे एवज़ उन जा मालिक या उन जा शेयर्स होल्डर खणनि था। पर जॾहिं नौकिरी पेशा माण्हू इहो महसूसु कंदो आहे त बाबा सुबुह जो अचिणो आहे ऐं शाम जो वञिणो आहे, पंहिंजे हिसे जो जेको सन्नो सुको थी सघे उहो कमु करिणो आहे, बाक़ी कुझु न आहे करिणो, ऐं उनखे अहसासु ई न हूंदो आहे त हू छा करे रहियो आहे, जंहिंजे करे इदारो उन माण्हू मां मायूस थी वेंदो आहे ऐं हू पंहिंजी नौकिरी में नाकाम थी वेंदो आहे। ऐं उन खां अलावा ॿियो जेको सबबु आहे नौकिरी में नाकाम थियण जो, उहो इहो आहे त कुझु माण्हू आहिनि जेके तजुर्बो हासिलु न आहिनि करे सघंदा, जंहिंजी का बि प्रोफेशनल ग्रोथ न हूंदी आहे, जंहिंजे करे हू माण्हू रुकिजी वेंदा आहिनि। असां वटि प्रोफेशनल ग्रोथ जो मक़सदु इहो आहे त असां जंहिं शोबे सां लाॻापियल आहियूं उन शोबे जे माण्हुनि सां असांजो उथणु वेहणु हुजणु घुरिजे, उन्हनि सां जुड़ियल रहूं त जीअं असां वटि उन जेके मौक़िया अचनि था दोस्तनि जे तवस सां असां ताईं पहुचंदा रहनि, जीअं असां को सुनहरी ऐं सुठो मौक़ो ॾिसी अॻिते वधी सघूं। सभ खां पहिरियां त असांखे इहो सम्झणु घुरिजे त जेको इदारो आहे उहो हिकिड़ो जेको वर्कर रखे थो त अगरि उन ते हू लख रुपियो ख़र्चु करे थो ऐं उहो वर्कर उनखे 10 लख रुपया कमाए थो रहे त उन मां उहो 1 लख रुपियो खणे थो, याने उन जो हिकु हिसो जेको आहे उन जी तनख़्वाह में उनखे मिले थो। पर जॾहिं हू महसूसु नथो करे त इन करे हू नाकाम थी वञे थो ऐं हुनखे नौकिरी नथी मिले। उन खां अलावा ख़ासि तौर ते जंहिं इलाइक़े में इंडस्ट्री हूंदी आहे, जंहिं इलाइक़े में फैक्ट्रियूं हूंदियूं आहिनि या उते वक़्त ब वक़्तु जेके कमकार मिलंदा रहंदा आहिनि, त असांजा जेके खोड़ माण्हू हूंदा आहिनि उन्हनि खे कमु बि मिले थो, नौकिरी मिले थी, पर पाण मञाए नथा सघनि। मतिलबु उन्हनि मां उहे इदारा, ठेकेदार या कॉन्ट्रेक्टर जेके हूंदा आहिनि त उहे मायूस थी वेंदा आहिनि, उन्हनि खे चङो भलो नुक़सानु थींदो आहे ऐं उहे महसूसु करे वठंदा आहिनि त उन इलाइक़े जो माण्हू महिनत कश न आहे, जफ़ाकश न आहे ऐं हू उन्हनि जे मयार ते नथो लहे, जंहिंजे करे केतिरा ई माण्हू बेरोज़गारी जे वर चढ़ी वेंदा आहिनि। चंद माण्हू अहिड़ा हूंदा आहिनि जेके मुसलसल महिनत कंदा रहंदा आहिनि, उनजो रवैयो अॻिते वधण जो जुस्तजू हूंदी आहे, उहे उतां खां मुख़्तसर वक़्त खां जेको आहे हिकु ड्रिघे अरसे ताईं ॿिए कंहिं फर्म में हलिया वेंदा आहिनि, ॿिए कंहिं इलाइक़े में हलिया वेंदा आहिनि। त सभ खां पहिरियां जेका असांजी नौकिरी जी नाकामी आहे त असां जंहिं इदारे में असां कमु कयूं था त असांखे अहसासु थियणु घुरिजे त उन इदारे जो जेको मालिक आहे या जेका फैक्ट्री आहे या जेको बि इदारो आहे उहो उन मुलाज़िम मथां केतिरो ख़र्चु करे थो ऐं इन्वेस्ट केतिरी आहे, अगरि हू केतिरो कमु कंदो त हुन इदारे खे नुक़सानु या फ़ाइदो थींदो। पर जेकॾहिं हू फ़ाइदो जो सोचींदो, उनखे हिकु अंदाज़े जी ॻाल्हि मालूमात हूंदी त हू पंहिंजी नौकिरी में कामयाबु थींदो। अगरि जफ़ाकश हूंदो माण्हू त अॻिते वधी सघंदो, अदरवाइज़ हू अॻिते नथो वधी सघे। त सभ खां पहिरियों ई असांजे पॉडकास्ट में इहो आहे त असांखे इहो सम्झणु घुरिजे त अगरि मूंखे 40,000 रुपया सैलरी मिले थी या 50,000 मिले थी त इदारे खे मूंखे केतिरो कमाए ॾियणो आहे ऐं केतिरो इदारे जो इन्वेस्ट थियलु आहे। जेसि ताईं असां इहो न सोचींदासीं एसि ताईं असांखे को बि फ़ाइदो हासिलु न थींदो। अच्छा, ॿी ॻाल्हि इहा आहे त कॾहिं बि को असां इश्तिहार सोशल मीडिया ते या वेबसाइट ते ॾिसंदा आहियूं त कमेंट्स कंदा आहियूं, साईं पघार घणी हूंदी, साईं उनखे मज़ाक में वठी था वञो। हाणे ॾिसो, हिकिड़ो माण्हू आहे जंहिंखे कंहिं बि शइ जो तजुर्बो न आहे, अगरि कंहिं बि शइ जी सिखिया न आहे त इदारो, को बि इदारो उनखे पघार छाजे हवाले सां ॾींदो या कीअं पाण खे सोचणु घुरिजे, पाण पंहिंजे अंदर में झाती पाइणु घुरिजे त उहो कमु हुन में उहो टैलेंट न आहे।
अच्छा, 10 इश्तिहार अहिड़े क़िस्म जा ॾिसो था जंहिंमें तव्हांखे ख़बर आहे त उहो इदारे खे नीड आहे, पर 10 माण्हू हेठां कमेंट्स कनि था सैलरी घणी मिलंदी, पर उन्हनि 10 माण्हुनि खे उहो कमु ई न ईंदो आहे। त सोचणु घुरिजे त जंहिं शइ जी नीड आहे त तव्हांखे उहो कमु सिखणु घुरिजे। ऐं उन खां अलावा कुझु अहिड़ा मौक़ा हूंदा आहिनि जिन में माण्हुनि खे चांस त मिलनि था, पर उन्हनि वटि तजुर्बो न हूंदो आहे। उन जे लाइ माण्हू वॾनि शहरनि में तहज़ीब याफ़्ता मुल्कनि में कोर्स कंदा आहिनि। माण्हू कोर्स करण खां पोइ अप्लाई कंदा आहिनि, पर कुझु माण्हू अहिड़ा हूंदा आहिनि जिन खे फ्री ऑफ कास्ट इहा सहूलियत ॾिनी वेंदी आहे ऐं सेखारियो वेंदो आहे, पर उहे अचणु शर्त इहो चवंदा आहिनि सेखारियो बि सही ऐं उन्हनि खे तव्हां पघार बि ॾियो। हाणे सुवालु इहो आहे त जेकॾहिं तव्हां सिखियल बि न आहियो, तव्हांखे इदारो हिकिड़ो सेखारे बि सही ऐं उन खां पोइ तव्हांखे पघार बि मिले, त इहा अजीब क़िस्म जी सूरत हाल आहे। अजीब क़िस्म जे करे नौजवान जेके आहिनि बेरोज़गार रहिजी वेंदा आहिनि। ख़ासि तौर ते हाणे जेका ही मीडिया आहे या डिजिटल मीडिया आहे, इन में खोड़ सारा चांस आहिनि जंहिंमें वेब डिज़ाइनर आहिनि या ग्राफिक्स डिज़ाइनर आहिनि, एडिटर आहिनि, वॉइस ओवर आर्टिस्ट आहिनि, हाणे कैमरामैन आहिनि। जॾहिं बि को इश्तिहार असां पंहिंजी ॻाल्हि कयूं, असां पंहिंजे इदारे जो इश्तिहार रखंदा आहियूं त हिकिड़ो डिघो कमेंट्स ईंदो आहे त साईं पघार घणी मिलंदी, पुछो उन्हनि खां त साईं तव्हांखे कमु ईंदो आहे। हिकिड़ी कॉमन कैमरामैन जी ॻाल्हि कजे त हुननि खे असां चऊं था त कैमरामैन असांखे ज़रूरत आहे, त साईं मां हाज़ुरु आहियां। पुछूं था त हेठां कमेंट करे थो सैलरी घणी मिलंदी। जॾहिं पुछूं था त तव्हां कॾहिं कैमरा हलाई आहे? न साईं, असां कॾहिं न हलाई आहे। त पोइ तव्हां पघार छा जी वठंदव? त कटे सटे ॻाल्हि आहे इहा आहे त असांखे पंहिंजा स्किल जेके आहिनि असांखे सिखणु घुरिजे, असांखे अॻिते वधणु घुरिजे, त जीअं असां नंढियूं नंढियूं जेके बजाए बेरोज़गार रहण जे, यानी कि न अचण खां कुझु अचणु बहितर आहे। उन सां गॾु तजुर्बो बि थिए थो, तजुर्बे थियण खां पोइ तव्हांजी इनकम इंक्रीज़ थिए थी। त असांखे सभ खां पहिरियां जेके नंढा मौक़ा आहिनि इन्हनि खे साम्हूं नज़र रखी सिखणु घुरिजे, सिखी ऐं रोज़गारु हासिलु करणु घुरिजे। ऐं अॻे पॉडकास्ट में असां तव्हांखे आगाह कंदासीं, ॿुधाईंदासीं त ज़िलो घोटकी कराची खां पोइ इंडस्ट्री हब आहे, लेकिन हितां जो नौजवान बेरोज़गार आहे। कंहिं बि माण्हू खे जेके हितां जी आबादी जे बनस्बत कमु नथो मिले, त उन जी वजूहात छा इन्हनि फैक्ट्रियुनि जो कसूरु आहे या असां वटि कंहिं स्किल न आहिनि। तेसिताईं ॾींदा पंहिंजे मेज़बान बरकत बलोच खे इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।